मुनिया अपन महतारी संग बजार घूमत रिहिस। तभे बजार के एक कोंटा म खेलौना के दुकान दिखिस। उहां मुनिया किसम-किसम के खेलौना देख के भारी खुश होवत रिहिस। अउ मुनिया ला एक लाल रंग के फराक पहिरे पुतरी अब्बड़ पसंद आइस। पुतरी मानो सोझा मुनिया ला देख के बुलावत हो। माँ, मोला वो वाले पुतरी चाही। मुनिया जिद करके अपन माँ ला वो खेलौना ला लेवा लेथे। अउ घर आके मुनिया दिन भर पुतरी के संग खेलिस। खाना खा के रात कन सुते के बेरा होइस त ओ पुतरी ला अपन खेलौना के ठुर म रख के सुत गिस। मुनिया अचानक डर के मारे झकनका के उठ जथे। तभे मुनिया का देखथे, पुतरी ओकर जठना म, ओकरे बगल म परे हे। जानो मानो पुतरी अपन गोड़ म चल के खुदे आके सूत गे हो। अपन माँ ला, पुतरी ला जठना म छोड़िस होही सोच के जादा ध्यान नइ दिस। अब तो मुनिया के सपना म रोज-रोज इही डरावना सपना आय, अउ पुतरी रोज ओकर सोये जठना म परे राहे। अब तो मुनिया डर के मारे अपन माँ कर जाके सूत गिस। बिहने फजर मुनिया अपन माँ बाबू ला अपन सपना के बारे म बताइस। अउ माँ, तैं पुतरी ला मोर जठना म काबर लाके रख देथस? नहीं बेटी, मैं नइ रखे हूँ खिलौना ला तोर जठना म। मुनिया के माँ बाबू डर के मारे सोच म पर जथे। घर म कोनो पुतरी ला उठा के नइ लाए, फिर भी रोज के सुते जठना म किसे आ जथे? अउ रोज के उही सपना में पुतरी घलोक किसे आथे? ओकर माँ बाबू ला लागथे, ये पुतरी म कुछु ना कुछु गड़बड़ हे। अउ वो पुतरी ला धर के मुनिया अउ ओकर माँ सच जाने खातिर वो खेलौना दुकान के पास पहुंचथे। फेर वो कर ले तो दुकान ही गायब रहिथे। तभे ओकर माँ उही मेर चाय वाले भैया से पूछथे। भैया, ये जगह खिलौना के दुकान कहाँ गिस? 10 साल होगे मोला ये ठौर म चाय के दुकान खोले, फेर ये तीर कभू खिलौना के दुकान नइ देखे हों। अब तो मुनिया अउ ओकर माँ बहुत ज्यादा घबरा जथे। ऐसे कैसे हो सकत हे, दुकान ही गायब हे? मुनिया के माँ डर के मारे वो पुतरी ला रद्दा तीर एक झाड़ी म फेंक देथे अउ दुनों झन घर आ जथे। फेर उही रात मुनिया ला एक सपना आथे। मोर सहेली मोला छत ले धक्का देके मार दिस। जब तक मोला सच पता नइ चलही, मोला मुक्ति नइ मिले। अचानक मुनिया के डर से नींद खुल जथे अउ देखथे कि ओकर पुतरी घूर-घूर के मुनिया ला देखत हे। डर के मारे मुनिया के भाखा नइ खुलत रिहिस अउ पसीना से चोरो-बोरो होगे रिहिस। मुनिया उठिस, फेर ओकर भीतरी पुतरी के आत्मा खुसर गे रिहिस। पुतरी ला धरिस अउ चल दिस आधा रात अकेल्ला सुनसान रद्दा म, जानो मानो पहली से वो रद्दा ला देख चुके हो। तभे एक घर के खेरपाट ला खटखटाइस। कुछ देर बाद खेरपाट ला एक मुटियारी टूरी खोलिस। तै कोन अस नोनी? आधा रात कुन कहाँ घूमत हस? तभे मुनिया हाथ म धरे पुतरी ला दिखाइस अउ किहिस, कुछु याद आइस? वो लड़की बहुत ज्यादा घबरा गे। ये तो नेहा के पुतरी आय, तोला कहाँ मिलिस? मुनिया के भीतरी घुसरे आत्मा बोलिस। बोल बबली, तै मोला काबर मारेस? तै तो मोर बेस्ट सहेली रहेस ना। लड़की बहुत ज्यादा घबरा जथे अउ ओला स्कूल समय के सब याद आ जथे। स्कूल के छत म दुनों झन पुतरी से खेलत रहिथे। दुनों झन छत किनारा खड़े रहिथे। तभे पीछू डहर ले बबली नेहा ला ढकेल देथे। बबली हाथ जोड़ के मुनिया के भीतरी खुसरे नेहा के आत्मा से माफी मांगथे। बहिनी, मोला माफ कर दे, मैं जलन में आके बहुत बड़े पाप कर डारे हंव। घर मा मोला रोज ताना दे, तोर सहेली नेहा पढ़े लिखे में हुसियार हे, तै कैसे बोदी हस? तोर सहेली नेहा हे, फिर भी तै कैसे गधी हस? सब मोर मजाक उड़ाए। नेहा से कुछ सीखो तुमन। अउ तोर तारीफ सुन सुन के मोला अब्बड़ जलन होए, अउ गुस्सा गुस्सा मा मैं असन कदम उठा परेंव। तै जलन अउ गुस्सा में हमर दोस्ती ला एक क्षण मा तोड़ देस। मैं बदला ले बर नइ आहूं। अगर बदला ले लेहूं ता तोर करनी अउ मोर करनी मा का फरक रह जही? अगर सच में तोला मोर ऊपर मया होतिस, त मोर खुशी म तोला घलोक खुशी होतिस। मैं जावत हूँ, अब कोनो नेहा सन असन झन करबे। बबली पछतावत जोर-जोर से रोवत रहिथे। 8 साल पहिली नेहा के लाश तीर ले उही स्कूल के एक झन लइका ह वो पुतरी ला खेले बर धर के अपन घर ले आ रहिथे। फेर जब वो पुतरी ला अपन घर मा ला रिहिस, तब से ओकर घर मा कुछ ना कुछ घटत रिहिस। कभू रंधनी कुरिया ले बर्तन अपने आप गिरे, कभू घर के खेरपाट अपने आप खुले, अउ कभू-कभू तो वो पुतरी घर के दीवाल मा रेंगत राहे। परेशान होके घर मा बैगा बुलाइस। बैगा सब समझ गे, ये सब पुतरी के कारण होवत हे। बैगा वो पुतरी ला तंत्र मंत्र से बांध दिस अउ ओला अपन घर के बक्सा मा रख दिस। कुछ साल बाद जब घर मा बैगा के दुनों नाती घर मा खेलत रिहिस, तब वो बक्सा ला खोल दिस। तब से वो पुतरी अउ नेहा के आत्मा आजाद होगे रिहिस। जलन अउ गुस्सा आगी जिसन होथे, दूसरा ला जलाए से पहिली खुद ला जला देथे।